जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर नया व्लॉग में। संगवारी हो, हमर चैनल ला 1000 सब्सक्राइब करे हो, ओकर लिए दिल से धन्यवाद आप मन ला। अइसने प्यार मया दुलार बनाए रहू संगवारी हो, तो हमर वीडियो कंटिन्यू आत रही। तो साक्षी, आप मन कुछ बोलना चाहत हो? संगवारी हो, आप सब झन ला बहुत बहुत दिल से धन्यवाद। आप मन हमर चैनल ला ऐसे सपोर्ट करहू, ऐसे प्यार मया दुलार बनाए रखहू और ऐसे ही वीडियो कंटिन्यू बने रहू और अच्छा अच्छा कमेंट करहू, ताकि आप मन के कमेंट से हमन वीडियो अच्छा से अच्छा बना सकन। और जे जे हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो संगवारी हो, ओमन सब्सक्राइब कर दुहू। अभी बजे हे 8:45, तो अभी हमन हा व्लॉगिंग के शुरुआत करत हन और मौसम अभी थोड़ा ठंडा हे, तो थोड़ा लेट से वीडियो बनाथन। तो आगे आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। आज सबेरे सबेरे ना संगवारी हो, मुंह फुलो दे संगवारी हो, मुंह से नहीं गोठियात हे मोर। वाह, कहाँ मुंह फुलो हूँ मैं? कैसे मुंह नहीं फुलो हस? नहीं फुलो हूँ। गोठियात हा, देख कौन गोठियात नहीं है। अभी एक कनी गोठियाइस हे। नहीं, नहीं, नहीं। हाँ, नहीं, नहीं। ये ले, वो ले, ये चाहिए, वो चाहिए, बहुत तकलीफ है, हैं? नहीं, बोलेच नहीं हूँ मैं, बस मोबाइल के लिए बस बोले हूँ संगवारी हो, काबर की ना, ए मोर मोबाइल के जो डिस्प्ले है ना, वो फट गे हेवे, तो बोले हूँ कि मोबाइल ले देबे अब, ऐसे करके। तो ये मोबाइल के डिस्प्ले फट गे हे, तो का मोबाइल ला बनाया नहीं जा सके का, हैं? नहीं बनत ना, हैंग भी मारथे। हैंग मारथे तो का वहू बन सकथे का, नहीं बनही का? नहीं बने, इतना दिन से बनावत। इतना अच्छा मोबाइल है, पर भी हैंग मारथे, हैंग मारथे कहा। ए है ना, पांचवा साल हरे मोबाइल के, तो एकर कंडीशन का हो गए, देख सकत हो। हाँ, ए 5 साल के हरे तो का हो गए, एकर से 10 साल चलाए मैं मोबाइल ला। अरे बाप रे, इतना झूठ मत बोल। अभी कुछ दिन पहले, कुछ दिन पहले, झूठ बोलो? कुछ दिन पहले पूरी करिस ना, तो मोबाइल के गंवा कहा, तो तुरंत मोबाइल लागे, वही टाइम बोले ना, तो पैसा नहीं है बोले। देख, पूरी करे ना, तो मोबाइल चोरी हो गया, तो अब मोबाइल ही तो ले चले लगी ना। पहले चला ले बोले हम, नहीं तो काम नहीं चला। तो चला तो नहीं चला। एला चला ले बोले हम, तो चला नहीं। चला थो ना, चला थो ना, कैसे नहीं? नहीं चला। एक बार बस थोड़ा सा पकड़थस, तहन हैंग मारथे ना, तहन चिल्ला के रख देथस। मैं दिन भर घर में रहा नहीं, आथों तहन मोबाइल ले, त ये ले, त वो ले, त ये हो मोबाइल के लिए बस बोले, मोबाइल के लिए बस। मोबाइल के लिए बोले हा, और कई ठो चीज के लिए भी पंगा करथस रोज के, परेशानी है एकदम। त का परेशानी है? त ये देख, अभी 1 घंटा सबेरे है, ये ला नहीं ले, वो से मोबाइल ले, कपड़ा ले, ये ले, वो ले। अरे बाप रे, मैं बोले नहीं हूँ। त शादी करूँ त सोच समझ के करूँ ना। लेडीज मन बहुत झूठ बोलथे। मैं झूठ नहीं बोलत हूँ। है ना, एकदम झूठ बोलथे। का झूठ बोलत हूँ, देख सकत हो संगवारी हो आप मन, है। आ देख, ए है ना, एकदम झूठ बोलथे, देखे हो। मैं झूठ नहीं बोलूँ, है। कौन झूठ बोलथे, कौन? सबेरे बस रथों मैं, हाँ, और मैं 10 बजे पहले रोज चले जाता हूँ और शाम को मैं खुद 5 बजे जाता हूँ। तो का हाल बात है? हाँ, तो कहाँ बोलत होता? तो दिन भर परेशान करत बोलत, झूठ बोलत। परेशान करत होता। यहीं से पकड़ा गए। यहाँ जाना है, वहाँ जाना है, वो दिन डोंगरगढ़ चलो, कि डोंगरगढ़ ले गए, हैं? कैसे नहीं लेगा बता? अभी तो अउ लेगी संगवारी हो, काबर की ना बोले हेबे कि घुमाए लेगहूँ करके। अभी कुछ दिन बाद ना घुमाए लेगी। कहाँ को मैं नहीं बोला ना, ते जबरन कहा था ना। नहीं ना, ते बोले हस, ए बोलिस हे संगवारी हो, है ना, अब झूठ बोले थे बाद में। मैं कहे नहीं हूँ। ते बोले छस। नहीं ना, कहे नहीं हो ना। अपन घूम घूम के आथे अकेला अकेला। नहीं ना। अब एक आदमी इतना संगवारी हो, ना मोल धर लेथे, चुंदिया दे ठीक से एकदम। हाँ, नहीं, एकदम झूठ बोले, सरासर झूठ बोले थे। हाँ। हाँ, मारपीट करे बर उतर जथे गाड़ी। अरे बाप रे। त उतर जथे। तो थोड़ा सा बच के रहू आप मन, हाँ। अच्छा, मैं डॉन दिखत हूँ। सबेरे सबेरे करिया बर्तन मांज के कैसे महसूस होत हे साक्षी? बहुत अच्छा महसूस। देख तो संगवारी हो भड़क गए हे। सबेरे सबेरे ड्यूटी लगे तेकर सेती। आज पता नहीं काबर भड़के हे ते। करिया करिया बर्तन में दिमाग। अच्छा, तब थोड़ा बहुत तो करिया करिया चराचर लगही ना। थोड़ा बहुत। देखो संगवारी हो बहुत ज्यादा भड़के हे आज, पता नहीं का हो गया ते। आज साक्षी सबेरे सबेरे ले मुंह बना के रखे संगवारी हो, पता नहीं आज माइंड खराब है बोलत हे। संगवारी हो, मैं हूँ किचन में अभी। एदे बस नाश्ता के तैयारी चलत हे। एदे रोटी वोटी खाबो अभी। संगवारी हो, आज हे नाश्ता मोटा रोटी, तो हमन अब नाश्ता करबो। और हे सेमी आलू के सब्जी, एदे देख सकथो। सुबह सुबह मोटा रोटी अच्छा लगथे ठंड के दिन में, तो मोटा रोटी ही अभी बनथे। पतला रोटी भी बनथे, बनाहूँ, लेकिन मोटा रोटी भी खाथन, पतला अउ मोटा दोनों खाथन। ए देखो, ए बाबू ह बहुत मस्ती करत हे। ए दे अपन ट्रेन से पानी खेलत हर भग गे। आजा बेटा, आजा, आ। अभी हमन हा सबो कोई रोटी खाए बर बैठे हन। तो देख सकथो, ए दे माँ हवे और ए दे साक्षी बैठे हे और संचू बैठे हे। सबो के साथ में बैठ के अभी रोटी खावत हन। और बने हे सेमी और आलू सब्जी। तो आप मन वीडियो में बने रहो। संगवारी हो, देख सकथो, इतना बड़े रोटी मैं खाथों। मोर फेवरेट रोटी है मोटा रोटी है, पतला रोटी मोला खाए ल नहीं भाए उतना ज़्यादा। बाबू का करत हे जी? हैं? धूप में बैठा हूँ, कहते हैं। धूप में बैठेगा? हाँ, खेल। एक तो ए गाड़ी मोरे का बाबू? ये गाड़ी किसका है जी? अच्छा, संजू का है क्या? तो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और जे जे हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब कर दो संगवारी हो, ताकि वीडियो के नोटिफिकेशन आप ला पहले मिल सके। संगवारी हो, आज आप मन के दुआ के माध्यम से 1000 सब्सक्राइब पूरा होइस हे। वैसे हमर चैनल ला 10,000 सब्सक्राइब और 1 लाख सब्सक्राइब तक पहुँचाहू संगवारी हो। हमर चैनल ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब करो और 1000 करे हो ना, वैसे 10,000 जल्दी से करो, ताकि अच्छा अच्छा वीडियो ला सकन हमन आप मन के लिए। और आज की वीडियो में बस इतना ही। धन्यवाद।